এই ফার্স্ট রুকো এটা কোন বটরফ্লাই আর বল কাই বল বল বস কাই বস বানানা কাই বানানা আর বর্গার কাই বর্গার ব্যাট কাই ব্যাট আর বাইসাইকেল কাই বাইসাইকেল আর বিয়ার কাই বিয়ার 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 ভালু বিয়ার কাই আর ক্যাট কাই ক্যাট ক্যাট কাই দেখে দিল আর চিল্লি কাই চিল্লি চিল্লি কাই দেখে দিল কোটা চিল্লি আর कार कोटा कार आउ कैरट काई कैरट कैरट क्रो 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 काई आउ कोकोनट काई कोकोनट कोकोनट कोटा देखे देलु कोटा हाथ देखे देलु कोटा कोकोनट हाँ आ केक काई केक हाँ आ कुक काई कुक काई कुक देखे देलु एती आ कैमल काई कैमल कैमल चेरी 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 काई बाबा चेरी जो खाउछु चेरी काई एइटा चेरी चेरी एइटा ना कोन चेरी एइटा कोन बाबा डॉग डॉग कुकुनो डॉग काई कुकुरा आ डॉल काई डॉल हां आ डियर काई डियर डियर काई डियर डियर